हॅलो। करू प्रार्थना सेवालालेर। आई वाडेर, जुरी वाडेर। जत चालिय तारो गजर। वत काई चालेरी काडेर। दोष हमेम छ घणो। प्रभु तू दयारो सागर छी। सतबुद्धि द भोळे बालकेन। बस तू हमारो ईश्वर छी। पारब्रह्म गुरु सेवालाल महाराज की जय। छापालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। गुरु माऊली कनीराम जी महाराज की जय। गणपत महाराज की जय। हर मारू सगुणा। घडी घडी याडी तोन करू अरदास, हाक मार याडी तोन भोळो तारो दास, भूली चुकी याडी मन माफ कर देसनी हे हो। चराचरेम वास करे आदिमाया चेतन शक्ती। हुकारा भरा आकाश महाराज। हा। बेटे हुए माता पिता। पिता। तरुण मित्र भाई। वा वा। आजेरो कार्यक्रम। ओ। गणपत बापूर पुण्यतिथी। शाबास। आणि आजेरो 31 डिसेंबर। आहा। आप 1 जानेवारी लागी। शाबास। आणि सारीन नवीन वर्षेर हार्दिक शुभेच्छा। वा वा वा। शुभेच्छा रे वा। महाराज। तो हमार चालू विषय प मार मासी मोतीबाई जाधव रायनार भियापूर। हा। मार मासी तामुतीन 50 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। आणि मार मासीर छोरा महेश जाधव, ये मार भाई सामून सुद्धा 50 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। आणि हमार गुरु माऊली विजयजी महाराज, हा, रायनार भिवापूर, हेनु सामून सुद्धा 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। शाबास। आणि प्रेमदासजी राठोड, हेनु सामून सुद्धा 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। देख कसे पिसा मळे जाका। 140। हे गे बरोबर? हा। आणि हनु फरव्या थोडशक। शाबास। हमार तिकीट पाणी हेजे जाय। हो, दादीने जना बलारी ती। हा। एवढी बलारी छ। हा। पिसा काडकाडन तयार छ हो। सालोरावाळे पिसा देना आहेत तो ना। देन आहेच। हा। कारण प्रथम सेवाभायान हाक मारा। बला। हा, बला हमारे विजू महाराज को। केनी रीस नाही छे, अशी वात केरो छु। हमार झुमकाळो महाराज कलागो, जरा पण आतुरताती वाट देखरे ते। देखरे ता। उ आन तयार छ। तयार छ। और दणदणीत कार्यक्रम है। शाबास। आणि हमार वा, वा, वा। कोनी बाबा? कारण प्रथम सेवाभायान हाक मारा। हा। आणि चालू विषय सुरुवात करेल छ। बरोबर। तन मनेरो फूल चढवतो नर, चढवतो नर। आजो रे भाया बोलावतो नर। आजो, आजो रे भाया बोलावतो नर। तन मनेरो फुला चढवतो नरे, चढवतो ना। आजो आजो रे भाया बोलावतो ना। आजो आजो रे भाया बोलावतो ना। हो। तन मनेरो फुल चढवतो ना रे, चढवतो ना। आजो आजो रे भाया बोलावतो ना। का बोलाय सेवाभायान? हाव। का बोलाय? ओसी भक्ती करगो। शाबास। ओसो समाजे सारू कार्य करगो। करगो। टाळ वजा नी आकाश महाराज। हा। टाळ वजातो आहे नी तून? हा। शाबास। हनु मत करत जाओ कार्यक्रम। शिका तुझो। मन रंग आहे नी पछ। रंग। आकाश महाराज, शाबास। सेवाभाया कार्य करन चलगो। किदो। करण वर पुण्यतिथी। वच। करण वर जयंती। वच। गणपत बापू पुण्यतिथी। वच। आपली? तोन तो 10 रुपया साखऱ्या देनी वधार लोक। देईनी। हा। आणि आपल्याला 10 रुपये देईनी। हा। कोई देईनी। का देईनी? दच केन? धंदा खराब छ तार। दच केन महाराज? केन दच? पिसावाळे ना। शाबास। पिसावाळे कनच पिसा ढाटच आकाश महाराज। सब पैसे का मान दुनिया में, पैसा बड़ा भगवान। सारी पिसाल खेळच बाबा। शाबास। दुसरो काही छेचा। सेवाभाया भक्ती करन चलगो। चलेगो। वर भक्ती कशी? कशी? आणि आपली भक्ती कशी आकाश महाराज? तोन केऊ छू आज म। हा। कारण भजन केरो छ। भगोलारो शिरा खागे पार, असी भगती हमार नारळेरो, नारळेरो भगोल खागे पार, असी भगती हमार। भगोलारो शिरा खागे पार, असी भगती हमार नारळेरो, नारळेरो भगोल खागे पार, असी भगती हमार। हो। ला पिसा ला। आणि दादरा भाऊ जाधव, ये भ्या सामुतीन 50 रुपया। शाबास। आणि ज्ञानेश्वर भाऊ जाधव, ये भ्या सामून सुद्धा 20 रुपया बहुमान मळे। धन्य धन्यवाद। भजन काई केरो याडी? भगोलारो शिरा खागे पार। अशीच भक्ती हमार। नारळेर खोपरो खागे पार। अशीच भक्ती हमार। अशी भक्ती जाडी हमार वाळी। टाटम टुटम ढिल्लम ढालम। वा वा। आपले भक्तीन काही अर्थ छेनी भी। आहा। भगोलार शिरा खागे पार। सेवा भायाकन कडाव किदे। किदे। सेवा भायार कडाव किदे। किदे रे बाबा। आपण प्रसाद लेलदे हातेम। हा। भ्या मार छोरा सारू दे दे रे। हा। भ्या मार बोडी सारू दे दे रे। भगोला उंदो। लारे वाळे सारू उर चा न उर। हा। काही लेणो देणी। अरे ऊ महाप्रसाद छ देवेरो। ओन कसो करणो पडे। आणि विकास भाऊ राठोड मार मित्र, हेनु सामून सुद्धा 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। हा। 50 ती आहे तर भ्या परतीन। हो बलारीच पण जायवाळो न कामो छे। शाबास। परे काही छ। हा। आपली भक्ती कशी छ? कशी? भगोलारो शिरा खागे पार, अशी भगती हमार, नारळेरो, नारळेरो भगोल खागे पार, अशी भगती हमार। ए देवळेम देव छेनी खेडेम सीता। बोला। लोकुरे पिसाबाई हमारी नेता। बोल, बोल, बोल। भगोलारो शिरा खागे पार। अशी भगती हमार, नारळेरो, नारळेरो गोबर खागे पार। अशी भगती हमार। हो, हो। मंदिरेम जावच आपण, मंदिरेम मन छे चा याडी। आहा। खेटरेम चित। शाबास। लोकुर पिसाबाई हमार नेत। हम लोकुप टपरे छा। आपण मेहनत कोनी करे, आपण लोकुर पिसाबाई आपली नेत छ। वा वा। हुड्यांगे वाळो आकाश महाराज। हा। दी मजली बिल्डिंग जर बांध नाको। शाबास। येर पेटेम दुखच। दुखच रे। का दुखे दचो भा तमार पेटेम? हा। निंदकाचे घर असावे शेजारी। असावे शेजारी। हा। पण आपलो वसोज वेरोच आकाश महाराज। हा, हा। आपण लोकुर देखा छा। हा वा। आपलो कत वगाडोच आपण देखतेच कोनी। शाबास। आणि म बोलूचू भजनेम। आहा। याडी हो। म बोलूच केनी बेकार लाग जावच। पण म केनी बोलतो कोनी भ्या। आहा। सोगन खान कू सेवा भायार। आहा। म केनी कोनी बोलतो। पण अवगुण्या मनक्यान लागच वात। लागच। अवगुण्या मनक्यान लागच। वात लागच। म्हणजे तू गुणवान छी। गुणवान मई छेचा। शाबास। गुणवान ये धरतीप कोई छेचा। हा। लई ढेर ओजाळो जेरोज आकाश महाराज। हो। पण ओरे अंधारो छ। वा, वा। काहीतरी मनक्या कधीतरी लार छ। छ, छ, छ। गुरुजींनी असे द्यावे धडे, आपुला आदर्श ठेवूनी पुढे. विद्यार्थी तयार होतील चौकडे, राष्ट्र होईल तेजस्वी. कना। कना। वोदना आकाश महाराज। हा। कत? कथ? पाचोडेमा। हा। बोकरे ताणी पीमेलो महाराज। शाबास। आणि तेजा भजन बोलरो, जोडाशी कोण मारा काय हम। आहा। अशी परिस्थिती याडी हो कधी कधी आपण देखेन आवचा, काही फायदेर वात छेचा। वा, वा। कारण केवचा? भगोलारो शिरा खागे पार, अशी भगती हमार, नारळेरो, नारळेरो गोबर खागे पार, अशी भगती हमार। ए भगतीर माई लोक वेगे बडा वेंडे। हा, भगतीर माई लोक वेगे बडा वेंडे। हा, स्वतःरे छोरान सारे माई चेंडे। बोल, बोल, बोल। हा, वेगोर गोरिया कुमार। अशी भगती हमार, नारळेरो, नारळेरो गोबर खागे पार, असे भगती हमार। हो, हो। भजन काही को याडी हो। हा बा। भक्तीर माई लोक वेगे बडा वेंडे। हाव। हे वेंडे वेंताणी चलगे आकाश महाराज। वेगे रे। आज फोटो लगागे, आज मंदिर बंधागे। हा, हा। संत कृपा झाली, इमारत फळायली। फळाली। आणि एनूर इमारतेन फळ लागे याडी, शाबास। फुटेवाळ छेनी। छेनी। आपल्यान तो बालबच्चा कोनी पोसरेच याडी हो। आहा। वो भी भारी जारे छे। हा, हा। कोनी की आकाश महाराज? पोसरे कोनी, आता 70% लोक नाळी छे। शाबास। आता छेचा। समाजेन तो छेनी कधीतरी। वा, वा, वा। कधीतरी समाज छेनी आपलो। हा। कहा बा? तू सदारनी बा। माती सदरीनी, ये धरतीप आचो खान आ जाय। हा। अरे लोक भाटा खाकान चलगे, हा। लोक गाळी खाकान चलगे, होनूती कोण सदरे, आपलेती काही सदरेवाळ छे। सदर जनता। कोनी? अरे वो नाम करन चलगे आकाश महाराज। वा, वा। वसे कार्य किदे रे बडा। पण आपले कार्य कसे छ उत्तम केवचू। करो कार्य ठाले पाले, बडो मत गोरिया रे। करो कार्य ठाले पाले, बडो मत गोरिया रे। करो कार्य ठाले पाले, भरो मत झोरिया। हम ठाले झोरा भर मेले छा याडी। हा। ठाले झोरा। ई देखी दादी देखरीच जना करीन भुरियावाळी। दादा, हा। आकाश महाराज, ई दादी जनार देखरीच मार सामू। का रे बा? पिसा लेन बेठी छ। हा। पण भ्या जारो कोनी। अतरा आचो तो दिखातो कोनी तू। ये दादीनेन दकरीच आकाश महाराज। हा। ये जुनी डोकरीनेन छ। हा। आणि हे नवीन बाई छ। नवीन छ। हेनु ती आकाश महाराज हेनु रोड वेनी। वेनी। आकाश महाराज, तुन एक देवेर भगवानेर लीलार वात केवचू तमेन म। ये दादीन 10 बालबच्चा वेगे। वेगे। दादीन? 10 बालबच्चा वेगे। 10 बालबच्चा वेगे। जुनार काळेमा। हा। Normal delivery. शाबास। सीजर कोनी हो। जंगळे वेगे। घर वेगे। हा वा। जंगळेर वात छोड। विजय जाधव, नगरपालिका। आणि हमारो विजय भाऊ जाधव, सालोरा, शाबास। महानगरपालिका नागपूर, हमेती जिव्हाळाती प्रेम दच। ये भ्या सामुतीन 50 रुपया बहुमान छ। धन्य धन्यवाद। आणि मदन भाऊ राठोड, सालोरा, होनू सामू सुद्धा, हमार गुरु माऊली, हमार मासा, होनू सामू सुद्धा पण 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। दादीन 10-10 बालबच्चा वेगे आकाश महाराज। हा। Normal delivery. वेगे। दवाखाने ताणी कोनी गी। आहा। अबे डिलिव्हरी। शाबास। आकाश महाराज। सीजर। आकाश महाराज। हो। अब ई 3 महिना वेगे सोनोग्राफी। हो। 4 महिना वेगे सोनोग्राफी। ई काही होच मन मालम छे। म्हणून मालम छे बरोबर। वाय हे वाय। फरक कत पडरो छ आकाश महाराज। हा। दुसरे कडीम केवचू। शाबास। करो कार्य ठाले पाले, भरो मत झोरिया रे। करो कार्य ठाले पाले, भरो मत झोरिया रे। ए पोरागडे बापू भरमेलो झोरा। पोरागडे बापू भरमेलो झोरा। ए धर्मणी याडी भीमा नायकेर छोरा। चल, चल, चल। ओरे सारू समाज पुरो धुरिया। ठाले पाले, भरो मत झोरिया रे। करो कार्य हो, ठाले पाले, भरो मत झोरिया रे। हो। पोरागडेम बापू भरमेलो झोरा। झोरा। धर्मणी याडी भीमा नायकेर छोरा। छोरा। ओरे सारू समाज पुरो झुरिया। ठाले पाले, भरो मत झोरिया। सेवा भाया सारू पुरो समाज झुरत रे आज। झुरत। आज मनोहर महाराज मरगो, ठीक मरगो, साळो करन के। हा, हा। पण सेवा भायान के काही लोक। हा, हा। आज मरण चलगो। हो। तरी 1000 रुपया घरेती वर्गणी। मच्छा। गणपत बापू मरण चलगो। मच्छा। तरी आज 1000 रुपया घरेती वर्गणी। दच लोक। कोई कमी देनी। आहा। आपलेन तो वदार जर के याडी मार छोरी डुकरो छे, 2000 रुपया दे वदार। शाबास। छेनी रे भ्या, आज दवाखाने मेले। हनु केताच आकाश महाराज। हा, हा। पण येर सारू खोटो बोले नी। बोले नी। पोरागडेम बापू भरमेलो झोरा। हा। वर झोरा भरोच आकाश महाराज। भरोच। जिंदगीम खुटे वाळ छेनी। छेनी। हमार कसो वेरो छा। करो कार्य ठाले पाले, भरो मत झोरिया रे। करो कार्य ओ ठाले पाले, भरो मत झोरिया रे। ए हाते माई भिया हम ले मेले सता। चार, चार, चार। ए बाप जारो दिल्ली, भाई कलकत्ता। ए भिया रे। वारे नारिया। ठाले पाले, भरो मत झोरिया रे। करो कार्य ओ ठाले पाले, भरो मत झोरिया रे। हॅलो। भजन काही को भिया? उत्तम महाराज, तेजे नाम काही आहे? पुरुषोत्तम महाराज। मुरलीधर महाराज। तेजे बार कोशिश करी जाय। 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। धन्यवाद। आणि महादेव नाईक हेनु सामून सुद्धा 20 रुपया। पुरुषोत्तम महाराज, तेजे बार कोशिश करी जाय, जागाचं भरपूर हात भेटे नाजो। राजू भाऊ चव्हाण। वा वा। हेनु सामून सुद्धा 10 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। आकाश। हा। भजन काही को? हो। हाते माई भिया हम ले मेले सता। सता। बाप जारो दिल्ली, भाई कलकत्ता। कलकत्ता। वा रे नारिया। महाराज। हमार झोरिया याडी ठाले छ। हमार झोरियाम फक्त झांज थाळी नंगारा छ। ओरे नंतर कार्य भरो वय। सुधाकर महाराज झुमका। कोनी के? आता मंडप बेटीचे आहे। महाराज फक्त टेजेप। हा। ई मार घरेर वात केवतो। हा। मार घरेर म्हणजे मार कनेती बनाई हुई वात। शाबास। महाराज फक्त टेजेप। टेजेप। घर सारी थाळी लोटात फेकच। वा वा। खरी वात छे नी? तारी बी वशीच की। मारी वसोच। म प्रत्येकेर कोनी केरो, म स्वतः पर्यंत वात केऊ करचू। वा वा। भियाव, आपल्या घरेम जना आपली इज्जत वेजाय, वा वा। आपल्या टांडेम जना आपली इज्जत वेजाय। वेजाय। ओन महाराज के नाक्या। शाबास। कोनी की आकाश महाराज? वा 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 वा। गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा। गावाची अभंगच अवदशा, येईल देशा। देशा। बाबा, हा। वसारू पहिले घर राचो लागच। लागच। वसारू गामेम इज्जत लागच। वा, वा। जना तालुकाम बणे। बणे। तालुकाम बणे तो जिल्हाम बणे। हा। पण आपली इज्जत फक्त तो भजनेम 15 मिनिटे पुरता छ। शाबास। बाकी कोई केनी वळखेन रे आकाश महाराज। हा, हा। वेलार भजन छ। हा। पेनारे दादी दादा चरा देते ढोर। समाज सदृढ नाती रे। समाज सदृढ नाती रे। हो। हेलो, पुरुषोत्तम महाराज, चालो।